अपन बाप के पैसा में एंजॉय करने वाला मन ह मोला पूछथे कि तोर औकात का हे। अब मैं भी अपन बाप के पैसा में जीथों भाई। अउ मैं कुछ करों भी नहीं, मैं तो घरे में परे रहथों दिन रात। चल साले, ओती खातू वातू छीतन लागते ते झाड़ साले वीडियो बनाई। हाव न गा, जावत हों। अबे साले, कैसे करत हस ते हा? फोड़ डरबे का बोरी ला? एक ठन साले बोरी ल भी खोले नहीं आए। मैं ए खेत के मुही ल बांधत हों, तेहा जाओ खाल्हे खेत के मुही ल बांध के आबे। बाबू, अतना बड़ रस्सी में बंधा जही ना मुही पार हा? ए साले हनी, एंते तेंते। हट, मोर निपोर नी करे, बहुत हो गे। हे संगवारी हो, माफी चाहूँ, एकदम कम टाइम के वीडियो रहिसे, काबर कि बहुत छोटे वीडियो हरे, त थोड़ा टाइम के दिक्कत हो पात हे, ओकर कारण थोड़ा ज़्यादा लंबा वीडियो नहीं बना पात हूँ। अब कोशिश करहूँ संगवारी हो कि एकर से बड़े वीडियो लाऊँ, अउ अच्छा तरीका से वीडियो लाऊँ, काबर कि अभी उतना खास कॉमेडी नहीं है वीडियो मन में, त थोड़ा अभी दिक्कत हो गए है। अउ दाई के ज़्यादा कॉमेडी रहथे, त दाई के भी अभी सेहत थोड़ा ठीक नहीं है, त दुआ करहू दाई ह जल्दी से जल्दी अच्छा से ठीक हो जाए, ओकर बाद वीडियो बनाहूँ बहुत अच्छा अच्छा। त मिलथन नेक्स्ट वीडियो में, तब तक लिए अपन आशीर्वाद बनाए रखहू।